चल ही चंगू चाभी आज थोड़ा बैठबे उन करे तने। चले सुखाड़ियो भाई के ले ले घरे हो। सुखाड़ी भाई, सुखाड़ी भाई। हाँ बिल फटन। चलो ना रस उनका भी जाला है थोड़ा। किनखा? चंगू चलो ना दिल खुश भाई के ले ले। चल। ये थे ना दिल खुश भाई। हाँ भाई। चलो ना रे, उनका भी जाला है थोड़ा। चलो। चलो, चली चलो। थे चंगू चाचा ही कहा जाए था। अरे हाँ रो जाने था कम लेवन से फिर ना भी था बाप रे मुखिया से जब रियो ओकरा पता हो जी। चलो ना चंगू चाय भी जाई थी। काहे ला हो? अरे काम है पता हो कम लेवन से ना फिर अपनी मुखिया से कहते फिर आई थे। फिर खड़ा होई थे? हाँ चलो ना, वो बूढ़ बूढ़ जाते हैं। प्रणाम चंगू चा। प्रणाम चंगू चा। प्रणाम प्रणाम प्रणाम। कहाँ जाए थे हो? अरे आप तोरे भी आई तोरे भी तो आवी थली बा। का बात है, बैठा। सोची थाली का तो कम लेवन से लगा तो फिर आई थे। अच्छा ये मुखिया ने? हाँ। नहीं हो तो हमने गाँव में कुछ करके ही हो। तो वही तो वही ला तो हमने मीटिंग बैठाई थी ना। तो अबरी केकरा वोट देवल जते? तो अबरे का तो फिर एगो आई थे खाते खटिया छाप से का तो कौन तो कम लेवन से फिर हथिन। हाँ, अबरे का तो एगो और लेडीज आई थे। अच्छा। तो उनका रे भी जितावा ओ सुनली है लवली देवी का तो आवी थत मुखिया में। हाँ तो उनका रे भी जितावा आओ का। तो ठीक है, का दिक्कत है, गांव समाज से मिल के उनकरे वोट देवल जते। अच्छा ऊंचा। हाँ हो। चाचियों के माना कर दिहा। हाँ माना कर देबै। जबकि वोट ना देवल है। ठीक है। ठीक। कहाँ थी? घर ही हो तनी बोलैले बुढ़ारी के सब चल हो भाई। अच्छा रुको तो आवे हो बोले जे मुझका। खबरदार बोलैले। चलो चाचा बुलाई थे तुम। कौची का है बुढ़वा रे? अच्छा चल मुझे पहले कोची कहते थे से। खूब खुश रहा। प्रणाम चाची। खूब खुश रहा। अब बैठे दो चाची को बैठे दो बूढ़े के साथ भाई। कौची कहाँ हो जी? का कहब, यही कही थी अब कि पिछला बार कबलेवन सीमा मुखिया में खड़ा हलै। हाँ। तो हमनी कुछ करको है। ना। तो ना करको तो यही सब लइकन आयल हलै गाँव वही लाल समाज हले कहत चाची है पता हवा। कि जे वोट देवेला है अबरी लवली देवी के मुखिया में वही आवित है। अच्छा। तो कोई के बहकावा में नहीं है, समझ ले। हाँ। ये ना कि कोई दो चार गो मिल लो ना औरत तो कहो कि ना जी फलना के दा, तो चल जी ओकरे जोरे वोट दे दिया दूसरा के। ना चाची अब वैसे ना करिए ठीक ना। घूस ले ली हा। ना घूस लिए केकरो से ना लेबै। पैसा लिए है ठीक ना। ना लेबै। अबरी एकदम लवली देवी के जितावे लगी है। ठीक। वो काम करता थी, पढ़ल लिखल नेता हथिन ठीक ना। हाँ तो ठीक है उनखरे जिताबै। ठीक है। पढ़ा लिखल हथिन। ठीक ना बाबू। ठीक तो हमने वही ला तो लिया चाचा। तो लिए हला हमने। हाँ। वही ला नहीं लिया हमने कि हमने सोच लेके चल। जिंदाबाद खटिया छाप जिंदाबाद। लीजिए भैया मेरा ये खटिया छाप चुनाव चिन्ह है, इसी पे आप वोट दीजिएगा। और वोटवा तो पहले हो दिली है, अभी देखे था कि हमर फूसे के है। अबरी हो जाएगा, ध्यान दीजिए भैया को खटिया छाप है। ओहो कहलथिन हल कि से अबरी में तोर होइए जतवा, ऐसी करीब करीब 25 साल हो गेले। ना ना अबरी हो जाएगा कि। दिल कुमार बाबू। हाँ। इनको नाम लिख लीजिए, इस बार खोलने दिवा देते हैं 2026 में। हाँ हाँ मिल जाएगा। ठीक है भैया ध्यान दीजिएगा। हाँ, ध्यान रहता है। अबरी निश्चिंत रहा, झोपड़ी से ईटा हो जतो। भैया ला। प्रणाम भौजी, चुनाव चिन्ह खटिया छापवा एकरे पर वोट दिया। खटिया पर वोट दी हा। ला ना एकरे पर वोटवा दिया, ये आपके बार जिता दा। जबरी जबरी दिलवाल फोटो तक कोई देने वाले। अरे मत का आपके गली नली सब बना देबू, टेंशन मत ला। 2026 में एकदम इंतजार करा, गली नली पूरा पीसीसी हो जतवा। 20 इला भौजी 20,000 हवा। खटिया छाप पर वोट दी खटिया हा। छाप पर वोट दिया। जे बोला वो पूरा हम कर देली बा तोर। ठीक। मामा चुनाव चिन्ह खटिया छाप हवा, इहे पर अब के वोट दिया। दिल कुमार बाबू देख लीजिए, कोई समस्या का समाधान होगा तो कर दीजिए इनको वृद्धा मामा के पेंशन। पेंशन ना बनल मुखिया जी। लिख लीजिए। लिख ली ना आप। हाँ नम्मा लिख लीजिए। ना ना बनवा दे पेंशन के बार की। ना एकरा में ना देखा तो फूस का घर न रहा है। नाम जुड़वाए थे इस बार? मुखिया इस बार नाम जुड़वाए थे आप? एकदम ही दोगला मुखिया। ए मुखिया जी समस्या के पहले हल करे था, पहले चला फुलमतिया चाची भी वहाँ से बोला था चंगू चाचा के, वहाँ पर इसे डिस्कशन निकलता वो। चलो दिल कुमार बाबू चलो चलो चलो। चलल जाओ। फुलमंती चाची से मिल लो जा। कौन है बाबू? मुखिया जी आयल हथुन। प्रणाम चाची। खूब खुश रहा। खटिया छाप पर वोट देवला चाची। अब के भर चाची ध्यान दीजिएगा ठीक है ना। कौची नाम हलवा बाबू? कमलेवन सिंह। तू ही ना एक बार जीतला हूँ हाल। हमनी के गाँव में कुछ करला हूँ हाल। पीसीसी तो करवा दिए थे। कहाँ कुछ होल है? ये कहाँ है पीसीसी है? कोली ना नाली मिला बनवा चाची, दिए हैं, कोली गली ना बनवा कहाँ दिए हैं। मिले? ये मुखिया जी ना हलथुन पिछलका बार। तब पिछलका बार जीतलाथिन हल हाल कुछ बनलथिन हाल। की बार दे देऊं। तब बुढ़ाऊ तनु बुढ़ाऊ देखता थुन वही बता थुन। त कौची कहाँ फिर कमलेवन सिन्हा आयल हथिन। आयल है तो आवे दे ना हमरे भी ना था। का चंगूचा ध्यान वान हब? ध्यान तो है हो 20 साल मुखिया रहल हूँ हमार गांव पर ध्यान देला तनियो सा। का ध्यान देवे कहा का हमरा एगो यही तो फूटल भांगल घर है कॉलोनियो देला है। दिल कुमार बाबू इनको कॉलोनी में नाम जुटा था कि नहीं? चंगू चाचा के जुटले हल मगर नमवे कट गेलै। कैसे कट गेलै हो मुखिया सरपंच तो हनिए ना है। तो मुखिया जी तो फरमा भरी देलथिन। अच्छा ऊपरे से तो कट गेल हल चंगू आओ चाचा। सबके कैसे मिल गेलै गाँव में? का करबा मुखिया जी तोरा पर लगाव के बढ़िया से ध्यान ना देलथुन हल। अच्छा उहे चलते कट गेल बा। ठीक है अबरी हमरो मुखिया जी पर ध्यान रहता है। हाँ ध्यान देहूं अबरी में दे देथुन। ठीक है। फटून बाबू। हाँ सर। चंगू चाय का कुछ दीजिए खाने पीने के लिए। ला चंगू चा पूरा गांव समाज के समझ लिया चंगू का चा। दैत हो? अरे अब की भर जिता दा अब की भर। हम पैसा वैसा पर बिके वाला नहीं बा। ला चंगू चा पैसा पर बिके वाला तोरा लोग पर। ला चाची दो ला तू ला ई ना लेबो बाबू हम पैसा वैसा पर ला ला ना चाची हमनी खटिए पैसा पर पर दी बिके वाला लगही बा। हाय ला चंगू चा। वाला ना है बा हम। हमनी पैसा वैसा नहीं लेबो बाबू। दिल कुमार बाबू आप समझ लीजिएगा चंगू चा के कॉलोनी में नाम जुड़वा दीजिएगा। हां चंगू चा आ मलवा लाही हो तनी मुखिया जी आलथिन बड़ा दिन पहलन है। हां फुलवा वाला लावा लावा मुखिया जी के तनी पहना देलिए। ला मुखिया जी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आई मुखिया जी। हाँ बोला जाए दिल कुमार बाबू। लगी तो के पिछलका बार जीतला हूँ तो ना बुझा बढ़िया से विकास कर ला हूँ चलते माला पहना देलथिन का। जैसा किया वैसा तो फल मिलना चाहिए ना। अच्छा मुखिया जी ठीक है। लवली मुखिया जिंदाबाद लवली मुखिया जिंदाबाद लवली मुखिया जिंदाबाद लवली मुखिया जिंदाबाद। प्रणाम चाचा हम लवली देवी मुखिया ये बेलना छाप है। अच्छा पहली बार खड़ा होई थथिन ध्यान देबै ध्यान देम हूं। ठीक जीत के फिर लुका दिया ना ना वैसा बात ना है। कुछ पैसा सांझ के पी खा लिया। ठीक मुखिया जिंदाबाद लवली मुखिया जिंदाबाद। हमर नाम हलक लवली देवी मुखिया सब के आगे के ध्यान दिया। भाई पहली बार खड़ा होलथिन है बेलना छाप है चुनाव चिन्ह बाबू तनी बना दिया सब बन जतई सब बन जतई इन खारा खा जेता हो ना बन जतई 2000 रुपया कुछ खर्चा पाली मैया के दे दे 50 रुपया दे दे सही बात है ले ले मैया ला कुछ खा लिया ले ले। जिंदाबाद प्रणाम दीदी। खुश रह बाबू। लवली कुमारी मुखिया से खड़ी होइल रहे ध्यान दिह। हां ध्यान दे खाली कुछ ना गरीब के मसीहा बन के आबी थी बा। लैट्रिन बाथरूम बना दी सब हम बना देम। हां बना दी। हां इनकर चुनाव चिन्ह होले बेलना छाप। बेलना छाप। हां पियो कुछ खर्चा पानी दे दो। लवली मुखिया जिंदाबाद। प्रणाम चाची प्रणाम चाची प्रणाम दीदी। लवली मुखिया जिंदाबाद। मुखिया से आबी थी लवली कुमारी। लवली मुखिया जिंदाबाद। चापाकल घर सब बना देबो। सब जीता है तो सब अपन अपन एक बार जिता के देख। जिंदाबाद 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 मैया जिंदाबाद। हम लवली देवी मुखिया से आए थी। जिंदाबाद मैया आपको जी गरीब के मसीहा बन के आ देवो फोटो मैया बेलन छाप होलक। हाँ मैया देवो बोले सब मिल जते बाबा हड़बड़ा के बात गोली बस हम गोली नहीं चला। बाप रे सीधा पेंशन सब बोले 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 ना गोली मिला तो हम राशन मिलता है। राशन मिला है मिला है ना कॉलोनी सब मिल गया है आपको सब ना कॉलोनी नहीं मिला है तो मिल जाएगा और पास करवा दे। विधा पेंसिल लावा हो तो विधा पेंसिल आता है आपका हमरा मिला है विधा पेंसिल तो हमें ना दिवाए हैं। ठीक है तो आप बाबू मैया तो वही ना देवला हम का करबो। अच्छा ठीक है इनको 500 रुपया दे दीजिए पी खा लेंगे बस वो इतना जाने हम। ठीक है ठीक। लवली मुखिया जिंदाबाद। जिंदाबाद। मुखिया जी सगरो तो घूर लेल हूं। हां घूर तो ले ले। फुलमंतिया चाची भी भेंट करला। चल हां चांगू चा गांव के हेड हथिन करब चल चल। लवली मुखिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। फुलमंतिया चाची। हां बेटा प्रणाम चाची। खुश रह। अब की मुखिया से खड़ा होइल लवली देवी ध्यान दिह। अबरे तू ही का मुखिया से खड़ी होले बेटी। हां चाची कौची छाप होलै बेलना छाप होलै। चाचा कहाँ गेल थुन कोनी हलथिन बैठल बूढ़ौ। अच्छा ठीक चला मिलावा तो। सुतल हूँ जी। अजी। हाँ। उठो आयल हथिन कौन तो। प्रणाम चाचा। प्रणाम प्रणाम। हम लवली देवी। हाँ हाँ चिन्है की अपना ही के खोजै थली। अब की मुखिया से खड़ी होइल बहे। अच्छा तो कुछ कुछ तो बेलना छाप। ठीके है। आपके और ध्यान इनकरे तो खोई थे इनकरे ऐसन मुखिया। आँख का बनवैल है चाचा? हाँ आंखें बनवैली वह मनिया। प्राइवेट से? हाँ प्राइवेट से ना सरकारी से बनैली है। गरीब आदमी कहाँ से पैसा तब की हमरा ध्यान द। एकदम ध्यान है अपना ही के जीतबै। कोनली उनली मिलक है अपने के? कहाँ मिले है तो फूटल घर है मनिया। देखी तो ही। ना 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 पैसा हम न लेबो मुखिया जी के ऐसी खुला सपोर्ट है ना। 1 रुपया हम पैसा न लेबो बाबू। वोट इनकरे देबै इला कोई दिक्कत ना है ठीक ना। अच्छा खुद से लला धारा ना रहे दो बुढ़िए के दे देहूं। बूढ़ी माता साड़ी ब्लाउज ले लिया। जिंदाबाद जिंदाबाद लवली देवी जैसा हो मुखिया कैसा हो। नमस्कार प्रणाम। हम क्रिएटर इंद्रजीत कुमार आप सभी को हार्दिक अभिनंदन करते हैं। अगर वीडियो अच्छा लगा होगा तो लाइक सब्सक्राइब कीजिए और कमेंट कीजिए, ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए। ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए। हम लोग छोटा मोटा क्रिएटर हैं, आप लोग का आशीर्वाद रहेगा तो आगे बढ़ जाएंगे भैया।